अनन्या डीजे, अनन्या डीजे, अनन्या डीजे। नया नया साड़ी लेके चौक पे चिचारी ए हो पेन्ही नया नया साड़ी लेके चौक पे चिचारी धोके दाते से हम बतबाड़ी कि भौजी भभकत बाड़ी अके डीजे पटल मन तारी कि भौजी भभकत बाड़ी Music by Arya Sharma. नया नोचर बाड़ी अभिनव ठा हो चाकर चुकर बावे कजरा बटा दिनेश गौर, दिनेश गौर, दिनेश गौर। बट दहिया इन करे खाए लायक भइल बा फरावटा हो नया नोचर बाड़ी अभिनव ठा हो चाकर चुकर लागे कजरा बटा हो होलिया में गोरो बावे दहिया इन करे खाए लायक भइल बा फरावटा हो हित भात लेखा भभकत बाड़ी कि भौजी भभकत बाड़ी अके डीजे पटल मन तारी कि भौजी भभकत बाड़ी गौर डीजे, सोनवारा बाजार, रानी की सराय, आजमगढ़। मोबाइल नंबर 7619906519। खात बाड़ी फगुनी बयरिया हो हवा में उड़ावत काड़ी सड़िया हो कृष्ण पे दरदी पर मध मिल के धरतार भरिया कवरिया हो खात बाड़ी फगुनी बयरिया हो हवा में उड़ावत काड़ी सड़िया हो कृष्ण पे दरदिया पर मध मिल के धरतार भरिया कवरिया हो अके अपने से चपकत बाड़ी कि भौजी भभकत बाड़ी अके डीजे पटल मन अनन्या डीजे, दिनेश गौर, गौर डीजे, सोनवारा बाजार, रानी की सराय, आजमगढ़। मोबाइल नंबर 7619906519।